4 दिन से हगले ना रहनी ह हगला बिना एकदम बेचैनी हो गई रहल एकदम बेचैनी छा देले रहल। एगो काका आइल हन हमारा के कहलन कि का बोल बा बबुआ बहुत परेशान रहनी हम। तो एगो काका रहल हन बतैलन कि ए बबुआ का भइल बा। तो कहनी है कि अरे मर्दे 4 दिन से हगले नहीं खे। तो कहलन कि ए मर्दा यही से परेशान बड़ा जा एगो इनो मंगा के पी लो। तब कहनी है एगो लड़का के बोलैनी है फटाक से कहनी ए बबुआ है नहीं आइल ह भेजनी है झटाक से 10 गो रुपया दे के 10 रुपया के मिलेला 10 रुपया के मिलल बबुआ 10 रुपया के मिलेला। आ लिया के गिलास में फटाक से ने घोरनी है फटाक से ने घोंट घलनी है। ओकरा 2 मिनट के बाद इतना तेज हौड़ला सी है इतना तेज हौड़ला सी है कि हम पागल हो गई है हगला बिना। तब पागल हो गई है तो एगो काका से कहनी ए काका तनी खैनी खिया दा एक खिले। ओकरा बाद से खैनी खैनी है आ उठैनी है बोतल चल गई है सरेही में आ भर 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 4 दिन के संती एक दिन ध देनी है। आ इतना सुकून मिलल है ना कि है इनो के हम बहुत बहुत बधाई देतनी। और रौरो सबके ऐसा दिक्कत हुई तो है इनो मंगा के पीही।